तुमन बनी म कमावा अउ जावा घर, बेरावा तो नहीं होय अतका बड़ टेपरी हा। आखिरी में गोठियात हंव, 250-250 रुपया देबे हमन तीनों झन ला, बात खतम। अरे बनिहार मन ला खोजत सारा ला, गोड़ गोड़ ह पिरा गे बनिहार मन के, अता पता नहीं है। हमर घर माता राम ह महा झन कठिन है भाई, दुख दे डारत हे मोला, खाए पिए ला नहीं देंव कहिके बनिहार खोजे बर भेजे हे। बनिहार मन ला खोज के नहीं जाहां, त मोर तो अउ हाल बेहाल कर दिही हमर घर माता राम ह। एक तो ऐसे पेट में मुसवा कूदत, छुट्टी मांगत हे। तैं कइसे मुंह कान ला ओंधराए खड़े हस पकलू भाई? मैं ह ओंधराए नइ हे भाई, हमर दाई ह मजबूर कर देथे मुंह कान ला ओंधराए बर। अब हमर घर के हाल ला तो जानत हस दाई के, कइसे कइसे करथे तेन ला। कुछु काहीं बुता नइ करबे, खाए पिए नइ दंव कहिके धमकी देथे। हाँ, हाँ, तुंहर घर के हाल चाल ला जानत हंव मैं, तोर माता राम ह भानी डंकनी हे, काहीं कुछु होथे त खाए पिए नइ दंव रोगहा बेर्रा, अइसे कहिथे। वइसे का करे जात हस तेला बता, त मुंह कान ला टेड़गा बेड़गा मत करे रा, बढ़िया संगी मन करा भेंट करथस त हंसी खुशी रहे कर। का हंसी खुशी रही बे, हमर हंसी ला त हमर माता राम ह लूट लेथे। वइसे तोला बतात हंव मैं, ढेला खुंदे बर बनिहार खोजे भेजे हमर माता राम ह। पूरा गली गली ला खोज डारे, बनिहार मन ला मिलत नइ हे, मोर गोड़ हाथ ह पिरा जात हे। जात हंव वो मंटोरा बड़का दाई मन के घर डहर, जाहां त वही ह जुगाड़ उगाड़ लगाही बनिहार मन के। अरे कभू हमू मन ला ढेला ओला खुंदे ला लेग जाए कर भाई, तहूं ह समझत नहीं, स्कूले जाथे कि स्कूलिया के काम नइ करे कि सोचथस का? ले ना त एक काम करथन, चल चली मंटोरा बड़का दाई मन के घर डहर, अउ कम जादा पड़ही त तहूं लेग जाबो। तैं पहिली दांत ल निपोर, तैं तोर संग म जाहां मंटोरा बड़का दाई मन के घर डहर, नहीं त नइ जावंव मैं। ले चल त भाई चल, तैं छे हंसवाथस मोला रे, तैं ह मोर फेवरेट संगी हे, त बाकी सब चुल्हा म जाए। बड़का दाई, हे बड़का दाई, का करत हस वो? या, पकलू बेटा, का रे, आ बइठ बेटा, आ। बइठा नहीं बड़का दाई, तोर जतका संगी साथी हे बनिहार ना, तेला हमर खार म भेज दे, बारा खार म। बियासी कर डारे हमर ददा ह, अउ ओला ढेला खुंदना रहिसे। कतका दिन होगे बेटा बियासी करे रे? अरे थोकन गुड़गुड़ा दे तो ढेला बने खुंदाही, जल्दी जल्दी खुंदवा डारत हस। मैं नइ जानत हंव बड़का दाई, कतका दिन होगे बियासी होय तेला। हमर घर माता राम ह कहिसे, जा मंटोरा तोर बड़े दाई मन के घर कती, वही ह जुगाड़ लगाही बनिहार बर, अइसे कहिस त आय हंव तोर करा। ले बने करे बेटा, बने करे। हमरो करा साग नून तेल बा, पैसा कौड़ी नइ रहिसे, सबे दे हो जाही। अब दिक्कत नइ जाए, ढेला माटी खुंदाई चालू होही हमर देश डहर के, बढ़िया। बड़का दाई, कै झी बनिहार होथा तुमन गिन के बता दे न वो, ए पकलू भाई ला, अइसना अपन अम्मा ला चेताही, ते झिन आथे कहिके। त वही हिसाब से महूं जाहूं, कम जादा होही त। तैं ह नइ जास हमर संग म, हाथ के छोचे नइ सकस, अभी रोगहा पेट खाया, स्कूल जात हस, गोबर ला तो खुंदे नइ सकस, त ढेला माटी खुंदे जाहां खेत म कहिके कहत हस। अइसना झन गोठिया ना बड़का दाई, हाथ के छोचे कोन नइ जानही, हमन तो पैदा ही छोचत रहेन उसने हाथ हाथ के। तैं देखे हस का हमन ला हाथ के छोचत? तैं नइ जात हमर संग म तेला जानथंव मैं ह, तैं ढेला ओला खुंदे नइ जानस। पकलू बेटा, तेला चेता देबे हमर संग म झन आही, अउ खेत ला बिगाड़ही त तैं लेग जाबे। भाई रे डमरू भाई, तैं मुंह कान ला झन फूलो, अब मैं तोला एक ठा काम दहां, तैं मेड़ के तीरे तीर ला खांचत जाबे रापा म, अउ तोर जतका कन ढेला खुंदाई म मिलही, ओतके कन पैसा दूहूं तोला। बन गे पकलू भाई, तैं ह मोर गुस्सा ला शांत कर देहे त मोला बुता बता देहे, नहीं त डोकरी के आज ना कंस बदन हो जाय रहितिस। अरे टूरा छटपटही के, तैं ह मोर कंस बदन करबे, चल भाग बे रे जगह ले मोर घर तीर ले। हाँ ले जावत हंव बड़का दाई, जावत हंव, काली माता झन बन। देखत हस पकलू बेटा, ए डमरू के चाल ला, रोगहा दती बनी एक थपरा मारा चिरक डारही, त मोर कंस बदन करहां कहिके गोठियात रहिसे। ले भई रे बड़का दाई, काल बिहन्ना कर ना अपन नाश्ता पानी बर खाना पीना धर के आहा, अउ ढेला ला पूरा खुंद दहा हमर खेत के, बारा खार म आहा। हव, हव बेटा, हव, जा, जा, हव। देखत हस संगवारी हो, आजकल के टूरा मन के चाल ला, बड़े छोटे के लिहाजे नइ हे, जइसने पाही वइसने गोठिया देथे। काय करबो भाई, कलयुग लग गे हे त। जात हंव महूं एक ठा कुकरी ला दबा के खा लंव, तहले काल ढेला खुंदे जाहां त बने मस्काही। कहाँ हे पकलू बेटा, बनिहार बने एको झन नइ दिखत हे, 8 बज गे। आवत होही दाई, आतेच होही। बनिहार मन धोखा नइ दे, मंटोरा बड़े दाई करा भेजे रहे, त आहूं कहिके खंदे। वो ह दे, नाम लेहे अउ डंकनी बड़का दाई हाजिर होगे। देख तो पीछू डाले अम्मा, बनिहार मन आगे। आवा वो दीदी, जल्दी भिड़ा, 8 बज गे, अब्बड़ बेरा म आथा तुमन, जल्दी जल्दी आवा, पहले ढेला ल खुंदा एमा के। ये तो अभी ले टाय टाय करत हे, खेत म नइ उतरे हन त, अउ सुक्खा हे पूरा, पानी एको ठन नइ हे, अभी बियासी करवाना हे कथे दादा, कइसे कइसे करके ढेला ल खुंदबो? सही बात कहत हस ओ मंटोरा, एको ठा पानी नइ हे, हमर तो धोती ह गिल्ला घलो नइ होय। चला भाई, अइसने लेड़े के खुंद के पैसा कौड़ी मांग लेथन एकर करा। अरे आवा ना वो, तुमन खड़े खड़े काय देखत हा? 9 बजने वाला हे, ओइच करा काय का गुड़ुर फुसुर गोठियात हा, खुंदिहा धन नहीं खुंदिहा तेहू ल बतावा। आवत हन बहिनी, आवत हन, आवत हन। आ बे डमरू भाई, दे कोंटा मार अउ रापा म खपटबे तीरे तीर ला, ओकर संग म झन फेर मार जा तुमन झगड़ा। हव आवत हन भाई, एकर तो मुख ला देखे म बड़ा शरम लागथे। आवत हन, आवत हन। हाँ, वो तीरे तीर ले त शुरू कर खपटे बर। दाई, ये मन ला ठेका उका दे दे, कतका खेत ला खुंद कचर के जाही ये मन घर। ले तो कतका कतका ला हवो मंटोरा, कतका बनी चलत हे तेला बता। बनी ह तो 150 रुपया चलत हे बहिनी, हाँ, हमन ला तेहा 300-300 दे देबे, अतका बड़ खेत हवय। तोला लाज लागथे वो मंटोरिया, अतकी बड़ टेपरी ला तेहा अतका बड़ खेत बतात हस, ओइसना म कभू मोर ओती नहरी डहर जाबे त तोर अउ झलक जाही। त कतका देबे बता तो मोला, एक घा फिक्स गोठियाबे, मैं जबान के पक्का, एकेच घा गोठियाथंव मैं। तुमन बनी म कमावा अउ जावा घर, बेरावा तो नइ होय अतका बर टेपरी ह। आखिरी में गोठियात हंव, 250-250 रुपया देबे हमन तीनों झन ला, बात खतम। कइसे समारू, ठीक नइ गोठियाय हंव जी? ठीक तो गोठियाय हस मंटोरा, अब ए किसानिन के मन हे भाई, देथे धन नइ देथे त। अतकी बर टेपरी के तुमन ला 250-250 नइ दे सकत हंव, जा सकत हव तुमन घर, हमन आने बनिहार खोज लेबो। ना रे पकलू बेटा। मैं तोर बात म सहमत नइ हंव माता राम, एक तो लटपट मोला बनिहार मिले हे अउ फेर खोजवाबे मोला। ओमन जतका कहथे ततका म ठेका दे दे, अन्यथा मैं नइ खोजंव भाई। मोर गोड़ हाथ हाड़ के पिरात हे, दिन म बिहन्ना के खाए पिए नइ रहे अउ धमकी देथस खाए पिए के। मोला मारेच के विचार हे का वो तोला? तोला एक्के थपरा मारिहंव टूरा, तोर दांत कन्नी परा जाही। अइसने अइसने बनिहार मोला बहुत मिल जाथे। तोला बहुत मिल जाथे त तहीं ह खोजे जाबे, मैं नइ जावंव। जावा वो मंटोरा, बड़का दाई, तुमन घर जावा भाई, अउ एकर ढेला माटी ह कब खुंदाही तेला मैं नइ जानंव। हाँ, हाँ, जावा, जावा, मैं खोज लेहूं बनिहार। चल समारू, अतका कर हमन बेइज्जती करवाए बर नइ आए हन एकरा। हमन चल चली, नइ खुंदन एकर खेत ला हमन। काली तहीं ह जाबे बनिहार खोजे ला, मैं नइ जाने वाला भैया। हाँ, हाँ, चल रहा, रोगहा बेटखाया, जांगर चोट्टा, अउ टूरा ल बला के ला, देख, एक जगह खड़े हो, खपटत घलो नइ हे। तैं घर जा, मैं तीरे तीर खपटवा के आत हंव टूरा करा। अब ओहू ला भगवा देबे तैं लड़ाई झगड़ा करके। जात हंव रे रोगहा बेटखाया हो। देखत हव संगवारी हो, एक तो कतका मुश्किल म मैं बनिहार भिड़ा के ला रहेंव, ओहू ला हमर घर टिटिरही माता राम ह खेदार दिस। अब मोर निपो नइ जावंव मैं बनिहार खोजे ला, उहीच खोज के लाही अउ ढेला माटी खुंदवाही। त संगवारी हो, हमर वीडियो कइसे लगिस कमेंट करके बताहा। त हमर चैनल म नया सगा होहा त चैनल ला सब्सक्राइब कर लहा, अउ फुल मजा मिलही आप मन ला। जय हिंद, जय छत्तीसगढ़, धन्यवाद। जल्दी जल्दी खपट बे डमरू भाई, तहन पौवा पिए जाबो। पूरा मूड खराब कर दिस हमर घर माता राम ह, सब बनिहार ला खेद के।